नमस्कार दोस्तों। अब हमनी है नेपाल के रास्ता में बानी। जो दृश्य हमनी जहाँ जातनी वो आगे रुआ सब देखे के मिली। देखी ये सब ये मेन रोड बा। ये मेन रोड में अजूबा पेड़ भी रुआ के देखावल जाई, अजूबा जंगल जानवर भी जंगल के देखावल जाई। आगे रुआ मिली रास्ता में। देखी भाई लोग, ये लोग के जनसंख्या कितना बा आ कितना प्रेम से ये लोग जब बैठल बा खड़ा बा। आ जब हम आईनी तो ये लोग भागे के शुरू कैलस। नहीं कितना आनंद में ये जंगल के जानवर लोग के कितना जंगल बा। ये जंगल में देखी सब लोग ये कितना खड़ा बारह सन। हनी के अति तो माने अब जाना से कि कहे के अब बातें नहीं खे कि कितना ये लोग अति करता। देखी कई आदमी बाड़े, 1 2 3 4 5 6 7 जना बा लोग। ये लोग देखी ये चले के लोग पूरा भेड़िए बा। आ ये लोग एकदम जा रहल बा। देखी ये लोग के स्थिति जो बा, एगो फसल के ये लोग होखे नहीं खे देत। आ देखी ये सारा लोग ये बधार बा, जंगल बा। आई जंगल में ही ये लोग के मंगल होला। देखल जाओ, आई सभे देखी ये लोग के स्थिति का बा। आई जंगल देखी यहाँ से करीबन और 1 किलोमीटर जंगल के रास्ता जो बा, पीछे रास्ता बा। हम वो रास्ता रुआ सबके देखाए। अब यहाँ से अब हम चल रहल बानी। देखी ये लोग के कारनामा देखी, लोग अब भागे के शुरू कर दिले बा। अब भाग रहल बा। देखी हे जे ई रोक के ई लोग के पैखाना कइल बा। आ देखी है ये लोग भाग रहल बा। देखी चली आगे के दृश्य हम देखावतानी। मेन रोड पर हम चलतानी। चलिए अभी हम मेन रोड पर आ रहल बानी। अभी जंगल के आर पर ही बानी। आई है मेन रोड पर हम ये पहुँचे वाला बानी। जंगल देखी कितना विशाल जंगल बा। ये जंगल के रास्ते पर हम ये चल रहल बानी। आज रुआ सबके जंगल हम देखा रहल बानी। देखी कितना विशाल विशाल सब पेड़ बा। चलिए हम आ गई रुआ लोग के बीच में, सामने मेन रोड पर आ गई है। यह बार और मेन रोड। अब यहाँ से अब हम ये चढ़ रहल बानी। मेन रोड पर अब हम आ गई। चली यहाँ लिखल बा कि पेड़ लगाओ जीवन बचाए। अब हम चल देनी रास्ता पर अपना।
जंगल से अब हम निकल गई नी। चलिए आई मेन रोड पर।